कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। उत्तर कन्नड जिल्ह्यात पावसान नुकसान झालेल्या प्रदेशाक रेव्हेन्यू मिनिस्टर कृष्ण बैरेगौडा यांनी भेट देऊन उदकात मरण पाविल्या व्यक्तीला कुटुंबाक मेळ्ळे। कुमटा तालुक्याच्या बेटकुळी ग्रामाक भेट दिले मंत्री कृष्ण बैरेगौडा पावसाच्या उदकात पण मरण पाविले 2 व्यक्तीला घराक गेले आणि मृताल कुटुंबाक 5 लाख रुपये परिहार दिवचे बदल सांगले। पुढच्या दिवसाक मृताल्या दोन्ही कुटुंबाक मेळ 10 लाख रुपये मेळटले असो भरवसो दिले। ಸ್ವಂತ ಜಮೀನು ಕೆಲಸ ಅಲ್ಲ, ಬೇರೆಯವ್ರ ಜಮೀನಲ್ಲಿ ಗದ್ದೆ ಕೆಲಸಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದಾರೆ। ಬರ್ಬೇಕಲ್ಲ ನಿಮ್ಮ ನಮ್ಮಿಂದ ಕಮ್ಮಿ ಅಂತ ಯಾಕೆಂದರೆ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಆದ ಹಾನಿಗೆ ಯಾರು ಸರಿದೂಗಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ, ನಿಮ್ಮ ನಷ್ಟಕ್ಕೂ ನಾವು ಸರಿದೂಗಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ। ಕುಟುಂಬದ ಸದಸ್ಯರು ಕಳ್ಕೊಂಡ್ರೆ ಅದನ್ನು ಸರಿದೂಗಿಸೋದಕ್ಕೆ ಯಾರ ಕೈಲೂ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ। ಆದರೂ ಸರ್ಕಾರದ ಕಡೆಯಿಂದ ನಿಮಗಾಗಿರೋ ಆಧಾರ ಸ್ತಂಭ ಅಲುಗಾಡಿರೋದ್ರಿಂದ ಸ್ವಲ್ಪ ನಿಮಗೆ ಸಹಾಯ ಬ್ಯಾಂಕ್ ಅಕೌಂಟಿಗೆ 5 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ನಿಮ್ಮ ಬ್ಯಾಂಕ್ ಅಕೌಂಟಿಗೆ ಮೊಬೈಲ್ ಕೆಳ ಮಾಡ್ರಿ ಯಾರು सागवानी झाडाक किडी मारूक खतरादायक वखद घान त्यात हातान उदक आणि आहार खाईले दांडेलीचे फॉरेस्ट अधिकारी मरण पावले। झाडाक वखद घान हात धुवन असताना त्यात हातान आहार खाईले 33 वर्ष वयाचे फॉरेस्ट अधिकारी योगेश नाईक हेमी मरण पावले। तेमगेलो आरोग्य बिघडल्यानंतर तेमका दवाखान्यात दाखल करून इलाज केल्लो पण तेमी मरण पावले। कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या हेमी सादर केल्ले बजेट राज्याक मोलादीक ना। उत्तर कन्नड जिल्ह्याक 0 देणगी दिला। हे कर्नाटकाचे बजेटनी बदलाक कसलो प्रयोजन ना आशिल्ले अल्पसंख्याकाले बजेट म्हण बीजेपी जिल्हा प्रवक्ता नागराज नायक हेमी सांगले। जिल्हा पत्रिका भवनात शनिवाराक प्रेस मिटींग करून उलयिल्ले नागराज नायक हेजे पयले येडियुरप्पा हेमी देशात प्रथम जावन शेतकाराले बजेट सादर केल्ले पण अहिंद म्हण सांगते ते इले सिद्धरामय्या हेमी अल्पसंख्याक मात्र महत्व दिलात, दलिताक बॅकवर्डाक महत्व दिलना म्हण तेमी सांगले। तशेंच उत्तर कन्नड जिल्ह्यात मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल दिलना, निस्तेकारात कसली सवलत दिलना। मुख्य म्हणल्यार काँग्रेस सरकार येयले नंतर गोहत्या प्रकरण चढ जालात। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या शिर्शीत गरवाल तकली रस्त्यामध्ये ओढून गुंडागिरी करतात पण गोहत्या उरू किंवा गरवाक चोरचे प्रकरण उरू पोलीस बी कठीण क्रम घेनात असे नागराज नायक हेमी असमाधान बाहेर गायले। ಈ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಯಾವಾಗ ಯಾವ ಮುಹೂರ್ತದಲ್ಲಿ ಅಧಿಕಾರ ಹಿಡಿತು ಅಂತ ಗೊತ್ತಿಲ್ಲ। ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಇಲ್ಲಿ ಪಾದ ಇಕ್ಕಿದೊಡನೆ ಇಲ್ಲಿ ಏನಾಗಿದೆ ಅಂದ್ರೆ ಗೋಕಳತನ ಆಗ್ತಾ ಇದೆ, ಗೋ ಹತ್ಯೆಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದಾವೆ। ಇವತ್ತು ಅಂಕೋಲಾದಂತ ಒಂದು ಗ್ರಾಮೀಣ ಭಾಗದಲ್ಲಿ, ಜಿಲ್ಲೆಯ ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮೀಣ ಭಾಗದಲ್ಲಿ ರೈತರ ಹಸುಗಳನ್ನ, ಪಾಪ ಬಡ ರೈತರ ಹಸುಗಳನ್ನ, ಅವರೆಲ್ಲ ಕಡಿಮೆ ಲ್ಯಾಂಡ್ ಇದ್ದವರು 1-2 ದನ ಇಟ್ಟುಕೊಂಡು ಜೀವನ ಸಾಗಿಸ್ತಾ ಇದ್ದಂಥವ್ರು ಅವರ ದನಗಳನ್ನ ಕಳ್ಳತನ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಆದರೆ ಈ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮಂತ್ರಿಗಳ ಒಂದು ದೆಸೆಯಿಂದಾಗಿ ಒಂದು ಮಂತ್ರಿ ಏನು ಹೇಳ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಗೋ ಮಸೂದೆಯನ್ನು ಹಿಂತಕೊಳ್ತೀವಿ, ಗೋರಕ್ಷಣಾ ಮಸೂದೆಯನ್ನು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ। ಇನ್ನೊಬ್ರು ಏನಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ಅಂದ್ರೆ ಗೋವನ್ ರಕ್ಷಣೆಗೆ ಹೋದ್ರೆ ಹುಷಾರ್ ಅನ್ನುವಂತ ಒಂದು ಎಚ್ಚರಿಕೆಯನ್ನ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಆದ್ದರಿಂದ ಗೋಕಳ್ಳರಿಗೆ, ಗೋಹತ್ಯೆಯನ್ನು ಮಾಡುವವರಿಗೆ ಇದು ಇಂಡೈರೆಕ್ಟ್ ಆಗಿ ಲೈಸೆನ್ಸ್ ಕೊಟ್ಟಾಗ ಆಗಿದೆ। ಆದ್ದರಿಂದ ಗೋಹತ್ಯೆಗಳು ಈ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಾಗ್ತಾ ಇದ್ದಾವೆ। ಸಿರಸಿಯಲ್ಲಿ ರಸ್ತೆಯ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಗೋವಿನ ತಲೆಯನ್ನ ಕಡಿದು ಏನು ಇಟ್ಟು ಹೋಗಿದಾರಲ್ಲ, ಇದು ಭಯ ಹುಟ್ಟಿಸುವಂತದಲ್ವಾ? ತಾಲಿಬಾನನ್ನ ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ನಾವು ತರ್ತೀವಿ ಎನ್ನುವಂತ ಮುನ್ಸೂಚನೆಯನ್ನ ಈ ಸಮಾಜ ದ್ರೋಹಿಗಳು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಇದನ್ನು नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमच्याकडे सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्सांच्या ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट। भारत देशात तुमका खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघरात पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया
नरशिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार. खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात. त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल. अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार. नकली आधार कार्ड पॅन कार्ड तयार करच्या व्यक्तीक कुमटा पोलिसांनी शनिवाराक ताब्यात घेतले. हासन जिल्ह्याचे चेन्नराय पट्टणवासी दिलीप बी.आर. राजेगौडा हेका पोलिसांनी ताब्यात घेला. कुमटा हेगडेचे सुब्राय कडेकोडी हेगेलो मृतपुत्र शमंत कडेकोडी हेगेल नावाचे आधार कार्ड एडिट करून दुरुपयोग केल्ले बद्दल कंप्लेंट जाल्ली. आधार कार्ड पॅन कार्ड आपल्याकडे आशिल्ल्या सॉफ्टवेअर उपयोग करून नकली तयार करतालो. नकली आधार कार्ड पॅन कार्ड दाखवून गोवा राज्यात आयफोन खरेदी करून फसयलो. ह्या व्यक्तीचेर राज्याच्या इतर भागात इतलेच न्ही CID प्रकरण बी आसा. कर्नाटक राज्यात पाऊस सुरू झाला, पण काही जिल्ह्यात पावसाची कमतरता आसा. जुलै महिन्याच्या अखेर वारपर्यंत पळोवन मोड बिजनबद्दल माहिती घेतले म्हूण रेव्हेन्यू मंत्री कृष्ण भैरेगौडा यांनी सांगले. शनिवारा कारवार भेट दिली तेन्ना पत्रकारां उलयिल्ले मंत्री कृष्ण भैरेगौडा केंद्र सरकाराल्या नियमाप्रमाणे मोड बिजनबद्दल विचार करतले अशें तेमी सांगले. राज्यात पावसा लागून 21 लोक मरण पावलात. मंगळुरात 6, उडपी 4, उत्तर कन्नड जिल्ह्यात 3 असे पावसान आणि वीज लागून मरण पावलात. 47 पेक्षा जास्त जनावर मरण पावलात. राज्यात खंय लुकसाण जाला तेमकां परिहार दितले म्हण तेमी सांगले. ಸೊ ಮಳೆ ಈಗ ಆ ಪ್ರದೇಶಕ್ಕೂ ಸಹ ಪ್ರವೇಶ ಆಗಿದೆ. ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿದೆ. ನಿನ್ನೆ ರಾತ್ರಿ ಬೆಳಗಾವಿಯ ಕೆಲವು ಭಾಗದಲ್ಲೂ ಕೂಡ ಮಳೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ಮಳೆ ನಿಧಾನವಾಗಿ ಕೆಲವು ಪ್ರದೇಶಗಳಿಗೆ ಪ್ರವೇಶ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಸೊ ಇದಾದ ನಂತರ ನಾವು ಜುಲೈ 15-20 ನೋಡ್ತೇವೆ. ಆನಂತರ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಏನು ಮಾನದಂಡಗಳನ್ನು ನಿಗದಿ ಮಾಡಿದೆ ಅದರ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಮುಂದಿನ ಕ್ರಮ ತೆಗೆದುಕೊಳ್ತೇವೆ. ಸದ್ಯಕ್ಕೆ ಇನ್ನೂ ಮುಂಗಾರು ಜುಲೈ ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಹವಾಮಾನ ಇಲಾಖೆಯವರು ಕೊಟ್ಟಿರುವಂಥ ಮುನ್ಸೂಚನೆ ಪ್ರಕಾರ ಜುಲೈ ತಿಂಗಳಿನಲ್ಲಿ ಬಹುತೇಕ ಭಾಗದಲ್ಲಿ ಸಾಧಾರಣ ಒಳ್ಳೆ ಮಳೆ ಆಗುತ್ತೆ ಅಂತ ಹೇಳಿರೋದ್ರಿಂದ ಬೇರೆ ಈಗ ಸದ್ಯಕ್ಕೆ ಮೋಡ ಬಿತ್ತನೆ ಬಗ್ಗೆ ಚಿಂತನೆ ಇಲ್ಲ. आयज येतक न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्रायब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.